रहमान रहीम। जियां से खूह नार वहन वारी गाडवां, जियां से खूह नार वहन वारी गाडवां, हीणो पिरियां धार निबेरियांस न निबरे। मुर्शिद लतीफ़ साईं जे बैत सां प्रोग्राम पढ़ंदी सिंध त वधंदी सिंध पंहिंजी सिंध जे मंच तां पेश कयो पियो वञे। ऐं अॼु असांजे स्टूडियो में असांजे प्रोग्राम में निहायत क़ाबिल एहतराम पहिरें जोड़ जो मौलूद जी ॿारीअ जो गायक, हिकु फ़नकार ऐं हिकु शाइर, इन सॼणनि जे लाइ तव्हांजे तावन सां इन प्रोग्राम खे नशर कयो पियो वञे पंहिंजी सिंध जे मंच तां। ऐं अॼु असां वटि मौजूदु आहे अली मोहम्मद मौलूदी, पहिरें जोड़ जो अली मोहम्मद चांडियो। अचो त हुन सां गुफ़्तगू करियूं संदसि ज़िंदगी में गायकी खां वठी, शाइरीअ खां वठी ऐं संदसि नंढपण खां वठी, तइलीम खां वठी जेकी कुझु संदसि ज़िंदगीअ में वयो वापरियो उन मुतलिक़। नाना अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कीअं आहे तबियत तव्हांजी? ठीकु आहे, मिड़े रिड़ूं पिया, अञा उमिरि वॾी आहे तॾहिं। माशाअल्लाह माशाअल्लाह। न मौजूदा तइलीम खे तव्हां कीअं था ॾिसो? छो त असांजो प्रोग्राम पढ़ंदी सिंध वधंदी सिंध जेको स्लोगन आहे, सभ खां पहिरीं पाण गुफ़्तगू तइलीम सां कंदासीं, पोइ वरी अॻिते। भले। तव्हां मौजूदा तइलीमी निज़ाम खां केतिरो मुतमिन आहियो? आउं मुतमिन कोन आहियां। हिकिड़ो त तइलीम खे महदूद रखियो वियो आहे जी। कई पासा अहिड़ा आहिनि जेके असांजे निसाब में पढ़ाया ई कोन था वञनि। सही। जे पढ़ाया वञनि था त बि उन जा मुख़्तसिर सब्जेक्ट आहिनि जी। पर जेतिरे क़दुरु दुनिया में जेका तइलीम हले पई उन जे भेट में असां वटि जेका तइलीम आहे उहा कुझु घटि आहे, पूरी न आहे। अच्छा। हा, इन करे आउं हिन तइलीमी निज़ाम खां मुतमइन कोन आहियां, छो त निज़ामी तरह तइलीम ते तवजह जेको आहे उहो सरकार जो या उस्ताद मोहतरमनि जो उन जो बि ईअं आहे त जीअं का फॉर्मेलिटी पूरी करणी हुजे, सही, ईअं पिया कनि। पर असांजे ज़माने में उस्ताद जेतिरी महिनत कंदा हुआ जी, जेतिरो उन्हनि में हिकिड़ी सचाई हुई त बाबा हिन असांजे स्कूल में जेके पढ़नि था उन्हनि मज़ा जेके बि ज़हीन हुजनि उहे कामयाबु थियनि तइलीम में, सही, उहा कोन्हे। उस्ताद बि जेको आहे पंहिंजी ड्यूटी पिया पूरी कनि, उन जे करे तइलीम जो मेयार जेको आहे न उहो घटि थी वियो आहे। अच्छा अच्छा, तव्हांजी नज़र में तइलीम अहम आहे या तरबियत? तबा ॿई लाज़िम मलज़ूम शयूं आहिनि, तइलीम ऐं तरबियत। तइलीम जो हुजणु पहिरीं ज़रूरी आहे, पर पोइ उनखां पोइ उनसां गॾु तरबियत जो हुजणु ज़रूरी आहे। जेकॾहिं तइलीम हूंदी, मिसाल तौरु तइलीम में जेको आहे सो माण्हू सम्झंदो सही उन कम खे, पर उन कम खे करण लाइ त तरबियत खपे न जी। त उहा तरबियत ऐं तइलीम जेके आहिनि ॿई लाज़िम मलज़ूम शयूं आहिनि, ॿई हुजणु खपनि। तइलीम खां सवाइ तरबियत जेका सही न रहंदी, ऐं तरबियत खां सवाइ तइलीम जेका त कम जी कोन रहंदी।